ते मोला काबर धर के फेंकत हस रे? त ते मोला काबर धर के फेंकत हवे? काबर नहीं फेंकहूं? मोर हाथ नहीं रहती तब? तोर हाथ नहीं रहती तो तोर गोड़ ला धर के फेंकतेंव। तो गोड़ नहीं रहती तब? गोड़ नहीं रहती तो मुड़ ला धर के फेंक। मुड़ नहीं रहती तब? ए, हाथ नहीं रहतीस, गोड़ नहीं रहतीस, मुड़ नहीं रहतीस, त ते ये जगह में आते? आतेंव ना। लेकिन एक बात है भाई। हाँ। अरे कतका ओकर सुंदर आवाज। आ हा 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 हा। कोयली बरोबर लगत हे मोर भाई। दादा रे। लेकिन वो आवाज ला सुन के हाँ। मोर मन गदगद हो गे यार। हैं। वो कलेजा ला हुल मारत हे बरोबर लागत हे भाई। तोर करेजा ला हुल मारत हे? सही बात है भाई। मोर कति करा ला हुल मारत हे बता। लेकिन सुनत हस भाई। ओए। अरे ओला मैं नहीं पाहूं ना, हाँ। तो लगथे मैं मर जाहूं कस लागत हे भाई। साले आवाज में मत जा, आवाज तो ठीक है। हाँ। लेकिन माल कैसे है? काय माल रे? चरपी है कि भांगड़ी है? ए! ये चरपी भांगड़ी वाला बात नहीं होय भाई। हाँ। ओकर आवाज ला सुन के तो मैं पागल हो गे हंव। पागल हो अरे, गया? चाहे जो भी लागे, ओकर आवाज ला मैं पहली सुने हंव, ओला तो मैं अपन बना के रहूं। चुप। ए! पहली मैं देखे हंव, मैं जाहूं। मैं जाहूं। मैं जाहूं। ए संभो, दिमाग खराब मत कर। ते बड़े हस यार, समझ ना, छोटे हंव मैं, हाँ, तोड़ ले, ते अरे। संतुष्ट कर लेना ए, पड़े। मैं जाहूं, दिमाग खराब मत कर। जाहूं। ए, मैं जाहूं। ते काय करबे रे? ते काय करबे रे? ए। ए। उठा के पटक दूं, मैं बता पहली देखे हंव, मैं जाहूं। मैं पहली देखे हंव, मैं जाहूं। उठा के पटक। अरे। अभी कैसे रे? हैं? काय? अभी कैसे साले पटके हंव तब भागत हस? ए, मैं तोला पटके हों ते तरी में गिरे हस, मोला पटके हों कथस। हाँ, त मैं छोड़े हों त तो ते भागे हस। वाह, वाह, वाह। मैं जाहूं। ए, तोर दिमाग खराब है। तोर दिमाग खराब है। ए, ले त रे। फेर उठा के पटक दूं, बतात हंव। ले त रे, पटक। दूधी खेत पटका गए तले तोर मन नहीं माढ़त हे साले। ए! ए! ते ह दूधी घाव ते पटकाए हस, मोला कथस। मोला कथस करा। ते दिमाग खराब मत कर, बतात हंव। ए! ए! साले टकलू। मैं जाहूं, मतलब मैं जाहूं। मैं जाहूं। मैं जाहूं। मैं जाहूं। मैं जाहूं। तुमन ला का होथे भैया? चुप बे। ये दाई, ये कैसे कथे दाई? बनत में बन गे बाबू, नहीं त इतना मार तोर सेती मैं मार खाए रहतेंव। काय रे ओहा? ते कैसे ओ माईलोगिन ला चुप बे कथस? माईलोगिन हे? अरे माईलोगिन ला ते बे कबे ते गांव के मन तोला छोड़ही रे। वो माईलोगिन अउ हमन काय अन? हमन ह छोकरा लोगन। छोकरा अन कि हमन सहाड़ अन? ए? हैं? हाँ? दूनों सहाड़ लड़त हन। हाँ? तब बीच में वो बछिया ला आके का अबे! हमन ह दूनों कोई लड़त हन, हाँ। तो ह का बात बा झगरा होथे कि वो पूछे आथे? या। या करत हस। तेला मैं बे कहि डारेंव ना। हाँ, बहुत गलती करे हस। मैं तोला हे कि का बे? लेकिन सुनत हस भाई, हाँ। अरे मैं बड़े हंव यार, पहली मोर शादी होन दे, ओकर बाद तोला कर देबो। त ते जाबे। अरे सुनत हस, मैं जाहूं तो नहीं बने। हाँ। अउ तेच मोर छोटे भाई हस। हाँ। देखत हस, अरे 12 बज गे रात। रात। अउ माईलोगिन के जात। जात। कहाँ आत हे, कहाँ जात हे, जय हो। ते एला जा पता करके आ। क्या बात? वो ह बड़े। हाँ। कहाँ आत हे, कहाँ जात हे? हाँ। वो खोजत हे। का खोजत हे? मार ला। ए! वो काय मार खोजही रे? मैं मार के आत हों तहाँ ते जाबे लास्ट में। वाह, वाह, वाह। वो अल्लर हो जाए रही त ते जाबे। अबे, ए! ते कोन ला बिना जाने ना समझे कोन ला मारबे रे? ओला जी। अरे तोला इतना मार मारही ना गांव वाला मन तो समझ में आ जाही। ठीक है। ठीक है करत हस। ते ओला जा पूछ के आ, अरे कोन ला देखे बर ओकर नैना तरसत हे? हाँ। एला पहली पता करके आ। ठीक है बड़े। हाँ। ते एक रह रहा। बिल्कुल एक मैं पता लगा के आत हों। ठीक है, ठीक है। ठीक है। हाँ। चल ठीक है यार। बढ़िया होइस, मोर बड़े मोला अकेला भेजिस तो। लेकिन आज माईलोगन आ हे, 12 बजे हे रात, अब एक झन माईलोगन के जात। वाह, आज तो मैं जो सोचे हों, वो काम ला पूरा करके रहूं। चाहे जो भी हो जाए, चाहे मोर खेत बेचा जाए, चाहे थाना कचेरी हो जाए, मिले हे मौका, मारहूं चौका, चौका नहीं मारही तो उठा उठा के मारहूं छक्का। तेकर ले जाना चाहिए, माँ कसम। चल, टिंग डंग डिंग टेंगे, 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 टेंगे। में असर नी करत हे, येला टांगे लागही। कामे टांगों कथों? बब्बा रे, एक नंबर हे दाई की। पीछे से तो पूरा रवीना टंडन हे माँ कसम। अउ आगू डहर ले साले रानू मंडल होही तहाँ गए रे साले। जो सोचे हों ते आ गए। तेरी मेरी, तेरी मेरी हो जाही। लेकिन चल, कोशिश ला मैं जारी कर रहा हूँ। काबर काम सफल करे बर हिम्मत नी हारना हे ना। ए, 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 रमेश। नी होय रमेश हा। रमेशरी कहाव का कथों? ए, ये, ये, ये। छेरी। ये छेरी होही त मोला बोकरा बने लागही। ये, ये, कस नहीं सुनस का बाई? आई का ये भैया, का ये गा, का ये गा? बाबा रे लंबा, एकर आवाज ह, हमर तो अतेक लंबा नी हे दई। ये दई, मई लोगन के रहिथे गा लंबा आवाज ह। हाँ। तुंहर मन के थोरे रही दई लंबा, डौका लोग मन के हा। ते देखे नी अस। काला नहीं देखे हन दई, सबे ला देख डारे हन। हमर आवाज के लंबा ला। ये वो। आई का ये भैया, का ये गा? ते अब्बड़ सुंदर गोठियात हस वो, तोर गोठ में का जादू हे? ये दई, हाँ। नहीं गोठियाबो का दई, अइसनेच गोठियाथन हमन हा। मैं तोला पूछथों वो। आई काला भैया, काला गा? नैना तरस जथे देखे बिना तोला, कहत आत हस ना? हाँ। त कोकर बर तोर नैना तरसत हे, कोन ला देखे बर तरसत हे, कहाँ आत हस, कहाँ जात हस, कथों वो। ये दई, ते वही ला पूछत हस भैया। हाँ। वही ला पूछत हस गा? हाँ। निमास से काकर बर मोर नैना तरसत हे, तेला जानथस गा? हाँ, हाँ। ये दाई, जेकर दुनिया में बड़े पेट हे ना, ओकरे बर मोर नैना तरसत हे गा। ओकरे बर मैं आधा रात के जावत हूँ, समझे? हट, साले हा, दिमाग खराब हो गे। ले ना, बने नौहात जवान ला ये खोजतिस तो बड़े पेट के ला खोजत हे। बड़े पेट में अइसे का खास हे कथों गा? एकर बर नावापारा जाए लागही। वो सेठ मन के बड़े बड़े पेट रथे, उही ला लाने लागही। लेकिन नहीं, मीच ला बन जाना हे सेठ, मैं बड़ा हूँ बड़े पेट। हाँ, कुछ तो दिमाग लगाना जरूरी हे। पावा! अरे टूरा ला का हो गे गा? या, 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 या। ये दे, बड़े पेट बन गे। अब मोरेच हो जाही ओहा। ला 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 ला। ये कइसे करथे कथों? वाह, बड़े भी नहीं हे, बड़े के हाथ ले काम ला मैं नहीं। अरे ए संभो, मैं तोला पता करबे जा करके, अरे का हो गे रे, का हो गे? कोन जानी बे, छाती डहा चेघत हे का, गैस हो गे धुन का तो। हैं? काला लुकात हस रे? कहीं नहीं लुकात हों बड़े। अबे ए! ये कइसे हो गे रे? ये कइसे हो गे? तहूँ झन जाबे ओकर करा। कइसे हो गे जी? ओ मई लोगन करा गेंव त अइसने हो गे। अरे बाप रे। हाँ। लेकिन काला बड़े पेट, बड़े पेट कहत रहे जी? ओला पूछेंव बड़े मैं, हाँ। हाँ। त मैं बड़े पेट के ला खोजत आत हों गा कथे। का वो बड़े पेट के ला खोजत आत हे? तबे त हमें बड़े पेट बनाए हों। मतलब ते ह बड़े पेट बना के मोला खोजत हे कि कहिथे जब बड़े पेट बना के जात हे? हाँ जी। अच्छा, हाँ। वो सच में बड़े पेट वाला ल खोजत हे? हाँ भाई, ते मोर साथ दे देना यार। सुनत हस शंभू? हाँ। अरे मैं मोबाइल ला भुला गे हूँ, मैं आत हों ना। जल्दी आबे। हाँ, हाँ। जल्दी। देखत हस, अरे ओकर आवाज ला सुन के मैं ओला अपन बनाहूँ करके सोचत हों। आज ये बड़े पेट बना डारिस, हो सकथे ओकर ले बड़े मैं बनात हों। तुम्हें दिल से कैसे जुदा हम करेंगे कि मर जाएंगे यार, क्या हम करेंगे, क्या हम करेंगे, बताबे? नी बतास। ला ला ला। ए! ते हा मोला कइसे बेवकूफ समझे हस? बड़े पेट ला खोजत हों करके बोलिस तो ते बड़े बना ले। अरे तोर ले बड़े पेट तो मैं बना लेंव, देख मैं। आयो रे माँ। हाँ? आयो रे माँ। मोर ले बड़े? अरे तोर ले बड़े मोर हे। मोर हे। मोर पेट बड़े हे। मोर बड़े हे बे। मोर बड़े हे बे। याहू। देख। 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 चल तो नाप रे। ले तो नाप तो रे। ले तो रे। देख। ले। हाँ, काकर बड़े हे? रहा तो नापन दे। हाँ। याहू रे। साले एकर 8 इंच लंबा। हाँ। 3 इंच मोटा। हाँ? मोर हा ये 2 इंच रे। अरे तोर पेट छोटे होगे, तोला वो अपन नी बना सके। मोर चल जाबो, मोर बड़े पेट होगे, चल। नहीं। हाँ? हम पहली देखे हैं। ए, मैं पहली देखे हूँ, मैं जाहूँ, मैं अगुवाथों। ए, हाँ? तोला कोई जाए के जरूरत नहीं। अरे मैं जाहूँ। मैं जाहूँ। ते मैं जाहूँ। ये का हे रे? ओए। या, कइसे होगे रे तोर पेट ह रे? या, ये साले कति डहर निकल गे, मोला पता नहीं चलिस रे। हैं? गए रे। कइसे? मोला किसे लड़की के मामला में कहीं अच्छा साथ नहीं दे। अरे तोर किस्मते खराब हे साले ला। साले गए रे, ते ह उसने करबे कमीना। एला कहत हूँ। एला का गारी देबे तो सुनही। अब वो तो तोरे हो जाही बड़े। लेकिन वो बड़े पेट ला खोजत हों करके बोलत हे ना। हाँ। अब तो वो मोरेच होही यार। बिल्कुल फिक्स होही। लेकिन चल ना। हाँ। मैं तो नहीं जानत हूँ यार, अउ कहीं ला, तो अउ कहीं थोड़े बोले लागही। बोले लागही नहीं, अभी तोला बनेच कुछ करे लागही। बनेच कुछ करे लागही? अरे लड़की के मामला हे। हाँ। स्पेशल जाबो सज धज के। त काय काय करे लागही तेला तो मैं नहीं जानों यार। ते पहन ले साड़ी। सुनत हस शंभू? हाँ। वो लड़की ला पाए बर तो मैं जइसे करे बर लागही वइसे करे बर तैयार हों। हाँ, तो चल साड़ी पहन। साड़ी पहनों? हाँ। साड़ी पहने लागही? अरे साड़ी पहने लागही। अरे ओला पाए बर तो साड़ी का सब ला पहन। हाँ, तोला बेवकूफ बनाना हे ना साले। तोला शर्मिंदा नहीं कर दूँ नहीं तो मोरो नाम साले शंभू नहीं। हाँ। टर टे टे टी टी टिरी टिरी टी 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 टर टरा टर। जय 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 माता। टी टिरी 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 टी टिरी टिरी टी। ले ना पहनाए लाग ना यार। पहना तो ना। अरे जल्दी साथ दे ना, जल्दी मोला ओला अपन बनाना हे यार। ते बने कहाँ सीख गे रहे यार साड़ी पहनाए बर? अरे मैं ह नी जानत रहेंव साड़ी पहनाए बर भाई, ते कइसे जान डारे रे? हमर सुवारी के ला देख के। हाँ? अरे बने जान डारथस रे। मैं एकदम जानथों बे, अब्बड़ कस दे हबे। ते तो कस के बांध के हे हा। थोड़ा पेट ला सेफली कर। सेफली करे लागही। हाँ। ले, ले। अरे। अरे, हे ना रे। या। काय धर दिस बे? अरे, कस के बांध के हे त गइठान ह नी छेंकत हे। काय छेंकत हे? अरे, हेरो करे गइठान ला रे। अउ नहीं हे बे। हले जल्दी ते बने तीर बे। कस के बांध के हे। छी रे। ठीक बस आथे। अब एला कइसे करों रे? एला गोल वइसे करना हे। हाँ। अरे लड़की पाना कोई मामूली नहीं होय बाबू। हाँ, बस सही बात हे शंभू। 4.5 एकड़ जमीन ला मैं डौकी खोजे में बेच डारे हों। होही, होही। फिर मोला नहीं मिली। यो। अब काय करे लागही जी? ओए। हाँ, अब काय करे लागही? अभी तो बहुत कुछ करे लागही। रहा ना, ये बड़े पेट ह दिखत हे, तुम तोपा गे हे रे। मोला तोपाए मत रहन दे, दिखन दे। एला दिखन दे। वाह, एक नंबर दिखत हस यार। एक नंबर दिखत हों ना। ताकि सेम मस्त हे, हाँ। अब कइसे करे लागही? थोड़ा बने हस तो माईलोगन कस रेंग के बता। मतलब एक्शन से रेंगे लागही? हाँ, एक्शन से। हाँ, तो एक्शन वाला तो मैं जानथों यार। हाँ, रेंग, रेंग, एक्शन से रेंगों। हाँ। कइसे? साले रावण मारे जात हा। वाह, ते तो एक्शन से चल के हे जी। माईलोगन मन कइसे रेंगथे, नहीं जानस? कइसे रेंगथे? ये मोर तनी ल देख। ले तो। त ओसने नहीं कथे। अइसे रेंगथे माईलोगन। वइसे रेंगों, वइसे रेंगे तो जान डारथों। हाँ, ले तो। वाह, फिट। ठीक। फिट, फिट, अच्छा, बैठ गे। चल, अब चलबो, चल, चल, चल। एक नंबर बैठ गे बड़े। हाँ, त चल ना, चलबो। अभी अउ बनेच बैठारे लागही। अउ बैठारे लागही? ओ, चल भाई, चल। हाँ, ले चल। लेकिन अउ कहीं कहीं कहे लागही ना। अउ कहीं कहे लागही? हाँ जी, हकीकत में। अरे, ओला पाए बर तो कइसनो होय, मैं कहे बर तैयार हों। त कबे? हाँ, बिल्कुल। तो चल। हाँ। तोला का कहना हे बताओ? का कहना हे? कन, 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 कन करत हे दाई। बोलना हे। शंभू। हाँ। मोला उसने बोले बर लाज लागथे। लाज लागथे? हाँ। त अभी ले लजाबे त तोर आगे के काम कइसे बनही बड़े? त बोलेच लागही। बोलेच लागही बड़े। लेकिन एक बात हे छोटे। हाँ। त मोर तो कनकनात नइ हे, काबर उसने कहूँ जी? कनकनात नइ हे? नहीं हे। ये पंचमपुर के डॉक्टर ला बलाव गा दाई कि एक आध सूजी दिही तब एकर ह कनकनाही। अरे, एकदम तोला उसने कहना हे। कहना हे? तनी ते ते कहे तिसने कहना हे। हकीकत में सूजी लगा तो जान डारबे ते। ले कहाँ? हाँ का? कन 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 करत हे दाई। ज्यादा ही निका। कइसे? एती ले टी। ते तो उसने कबे कहे जी। त ते एकदम ही नी कहना हे तोला। नी कहना हे। हाँ, लेकिन अहू फिट बइठ गे। फिट बइठ गे। एक एक खइत में तोर बइठ जात हे। तब अब चलबो? हाँ, अब चलबो। हाँ, ले चल। अउ तोला कहना हे। फेर कहे लागही। अरे, बनेच कुछ कहे लागथे जी। अउ कइसे कहे? मोझे नी मिले, ठट्ठा नी होय। अउ कइसे कहे लागही? बर बिहा। अउ कइसे कहे लागही? मोला एक ले दू कर दे भगवान का। अबे! मोला काबर एक ले दू करही रे? काबर नी करही बे, अभी ते एकेच हस नहीं। हाँ। ओला पाबे त दू झन होबे नहीं। अच्छा, मतलब वो मोर हो जाही त हम दू झन हो जाबो ना? हाँ। या। हाँ। त कहेच लागही। हाँ। मोला एक ले दू कर दे भगवान। कोशिश ला जारी रखे रह बड़े। या। समय यही तहाँ हो जाबे। चल, चल, चल। अब कहीं कहेच लागही। ये दई, ये ददा, ये भगवान कहा चल। उसने कहत जाओ। हाँ, अउ सुन ना, सुन ना छोटे। हाँ। अउ वो ह मोर कर रही त वो कन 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 वाला ल कहूँ। हाँ, वो कन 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 वाला ल कबे। अउ अभी ये दई, ये ददा कहत जाओ। ये दई, ये ददा। ये दई, ये ददा, ये दई, कइसे करों भगवान? अब बहिनी ये दई। कइसे करहूँ कथा? काम ला तो उसने करे हा दो कहा। अबे, मैं काय काम करे हूँ? नहीं, काम ला, ये दे काम अच्छा, ला। उसने कहेच लागही, हाँ, ओला पाए बर कहेच लागही ना। हाँ। ये दई, ये ददा, कइसे करों भगवान? खाए के जान नहीं लागी। ये दई, काय वो? अई नी सुनस का? सुनत हँव। ये दई देख तो कतका सुंदर तिहा रेंगत रेंगत आवत ह भइया। हाँ। अब वो तोर संग में ते कइसे एक ढंग के रेंगत हे गा? कइसे करबे वो, ओला उसने दुख परे हे। ये दई अइसन का दुख होगे भइया, बता तो गा। बताओ। हाँ। उकर घर के चल दे हे भट्ठा। ये दई भट्ठा। ओकर दिन आगे हे लकठा। लकठा आगे हे। अउ मैं ओकर सन में हाबो बकठा। ये दई, ये दई। माईलोगन के दुख ला माईलोगन मन जानही बहिनी। हाँ भइया। अब्बड़ खोजेंव मैं हा आइचर ट्रैक्टर। काबर गा? एला जोर के लेगहूँ। ये दाई, ते ओकर घर तीर के आदमी अस का गा? हाँ, परोसी हूँ। देख तो चंडाल ला भइया। हाँ, हाँ, हाँ। ओकर दिन बादर ह लकठा के ह दाई। हाँ, हाँ। ओला छोड़ के भट्ठा चल दे, भड़वा। मोर असन होते रहिने मान से, ओला तो मार मार के ओकर मार देतेंव, हाँ। ए टउका मन काला जानही दाई। नहीं। खा देथे अतके असन ला। हाँ। अउ घूमे बर भागत हे। अउ सुते छटका ईमान से। ओला तो महूँ कथों वो। सारी चीज ला हट, माईलोगन मन जानथे। ये ती 2000 के माटी ला फिलो दिसे। हाँ। अउ भट्ठा के हे वहू दा के 1000 के माटी ला फिलोय होही तो। हाँ, ओला तो जानथे का? तो? खाज बा जानथे दई, खाज बहुत सुते बा। हाँ। अब माईलोगन मन कतका काम ला करथे, देखत हस का? बिकट काम हे वो। दिन बादर लकठा आगे हावे दाई। अउ ओला छोड़ के भट्ठा चले भड़वा। हाँ, चल ना। जात हूँ गा, मैं जात हूँ। हाँ, जा वो। माईलोगन के दुख ला माईलोगन जानथे दाई। हाँ, हाँ, ये छोकरा लोग मन काला जानही। हाँ, जा, जा। हाय, अभी ये वो बहिनी, दादा। कइसे लागत हे वो? कन, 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 कन करत हे दाई। मोर करम फाट गे दादा, ये टूरा के जम्मे पानी तो गिर गे रे। अरे ओए! बड़े। कइसे? ये का के पानी हे बे? ए शंभू, ओए। ते तो केहे रहे रे वही, अउ कहीं पूछी त कन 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 करत हे कहिके बताबे केहे। ताई ते एक टेक के चिल्लाए हवे झटके अस। वो झझक गे अउ का पानी धर रहिस ते मोरे ऊपर गिरा दिस जी। पानी हरे ना? हाँ। हत रे, फेर नी जमे ने वो हा। ले ना त जल्दी जमा ना जी। चल, ते तो सब ला बिगाड़ देथस यार, बने काम ला एकदम बिगाड़थस। ते ह तो यार उसने कबे केहे तो मैं उसने कहत हूँ। हाँ, त जोर से तो ना। ये भैया सुन ना गा। हाँ। ये ला कहाँ लेके जावत हस गा? ये ला मैं हा खड़ियार रोड लेके जात हूँ वो। आई काबर गा? वो संजीवनी डॉक्टर करा। ये देख, आई जाती बा। ये ला जेचकी होवाय जात हूँ। ए, पागल! मोर जगह जगह इंसल्ट करत हस। मोर कोई इज्जत नहीं है। मैं लड़की पाए बर जैसे कबे वैसने करे बर तैयार हो गए, तो मोला जगह जगह मोर बेइज्जती करत हस। ये बड़े पेट बनवात हस। ये दादा, ओकर दईच कस गे हे रे, देख तो अब्बड़ सुंदर ये हे। दई, ये ह काय गा? ये तो वो बने ढंग के पाके नहीं है। ठाड़ दई। ये दई, नोनी के मौसी आहे, झुलना झुलाबो येला, झुलना डिग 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 डिगा हो, डिगा डिगा डिगा। मोर जगह जगह बेइज्जती होथे, तोला खुशी होथे रे, नाचत हस खुशी में। बेइज्जती करे के लइक ते काम करे हस बड़े। मैं वो लड़की के आवाज में इतना पागल हो गए हों, जो भी करे बर तैयार हो गए हों, ते मजबूरी के मौका के फायदा उठात हस। तोर समझदारी नहीं होही, अतका पन लालच, आदमी ला ज्यादा लालच में मूर्खता कथे बे बड़े। सही बात है भाई। लड़की ला पाए बर कहे तो जिसने कहा तो उसने करत हस। अरे मैं तोर समझदारी कति त नहीं होही। मैं वो लड़की के आवाज में पागल हो गए हों यार। हाँ। लेकिन सुनत हस? काय? कौन सा है बड़े पेट के बोलत हे? चल तो पता करके आबो। एक नंबर के हे बड़े ते, हाँ। चल तो जाबो, चल। कोन बड़े पेट ला वो खोजत खोजत हे? हैं? हाँ। तो हमन सारे छिटिर पिटिर, छिटिर अरे सुनत हस, बड़े पेट के हे ना, तो मैं कहाँ ना कहाँ सोचदार रहे हों यार। ते तो कहाँ ना कहाँ, मैं कतका धुल्ला सोचदार रहे हों, मैं जानहूँ। अच्छा? चल तो रे पूछबो। चल तो रे। चल। ए, तुमन ला का होगे गा? ए भाई। ए, का होगे गा, बताओ ना। ते ये बता। काला गा? तोला नैना तरसत हे कहे, तो बड़े पेट वाला के नल्ला देखे बर नैना तरसत हे कहे। हाँ। ते कौन सा बड़े पेट वाला ला बोलत हस ते हा? ए दाई। ये? काला बताओं भैया। हाँ। जब ले तुमन मोला देखे हो दाई, कइसने होवत हो दाई, डहाका उदका, डहाका उदका। हाँ, तोला देख के वो। मोला देख के होवत हो दाई। हाँ। सुनत हस भैया? हाँ। मैं काकर बर मोर नैना तरसत हे गा, काकर बर? ओला मिही जानहूँ दाई। काकर बर? तरसत हे? ये दुनिया में हावे, ये संसार में हावे। हाँ। गजानन स्वामी, हाँ। गजानन स्वामी के बड़े पेट हावे ना? हाँ। ओही पेट बर मोर नैना तरसत हे गा। कैमरामैन फोकस करो। देखत हस, तोर चक्कर में बड़े पेट रे, वो भगवान श्री गजानन स्वामी ला कहाथे, तो ते मूरख ह बड़े पेट कहाथे। अब हमन ह बड़े पेट बना बना के ये परेशान होत हे। ये तो आदमी के सोच ह खराब हे भाई। बड़े पेट के हे तो मैं कैसे न कैसे सोचदार रहे हों। चल यार, सुनत हस वो। आई काई भैया, बता ना गा। चल चल, हमू मन तोर सन गजानन स्वामी के दर्शन ला कर लेबो, तोर से हमू मन हमर ये जीवन के तारन तार ला कर लेबो नोनी। दाई, बहुत अच्छा बात बोली गा, बहुत अच्छा बात। सही बात है भाई। का भैया, हाँ। मैं भी ना अकेली रही हूँ ना, हाँ। ओतका रात होगे तो मोला डर लागत रहिस गा। या। अभी ना तुमन मोर संग में साथ देवत हो ना, हाँ। तो बहुत अच्छा की बात हे दई। लेकिन सुनत ह भाई। हमन कतका सुंदर दिखत हन, मैं राम कस दिखत हूँ, ते सीता कस दिखत हाँ। हस, वो लक्ष्मण कस। ए, मैं बड़े हूँ, ते कैसे बड़े के बोलत हस रे? भगवान ला कहत हूँ जी। लेकिन सुनत हस भाई, हाँ। सुनत हस भाई, हाँ। कतका मधुर आवाज में ते गीत गात आत रहेस। हाँ। लेकिन वही गीत ला अभी सुना दे भाई। सुनाहूँ भैया, जरूर सुनाहूँ गा। सुनत हस भाई? हाँ। नैना तरस जाथे। देखे बिना तोला। सही बात है वो। गजानन के बाबू शंकर भोला। शंकर भोला। गजानन के बाबू शंकर भोला। आई सुनत हस भैया? सुना दे दीदी। अहो घट दानी भोला। ए हे। अहो अंतर्यामी भोला। जय हो, जय हो। गजानन के बाबू भोला। गजानन के बाबू शंकर भोला। गजानन के बाबू शंकर भोला। गजानन के बाबू शंकर भोला। गले मा पहिरे सर्प के माला, कान मा बिच्छू के बाला। गले मा पहिरे सर्प के माला, कान मा बिच्छू के बाला। गले मा पहिरे सर्प के माला, कान मा बिच्छू के बाला। गले मा पहिरे सर्प के माला, कान मा बिच्छू के बाला। गले मा पहिरे सर्प के माला, कान मा बिच्छू के बाला। ओ, कान मा बिच्छू के माला। सुनत ह भैया? हाँ दीदी। ऐ सुनत हस का? अहो घट दानी भोला, अहो अंतर्यामी भोला, गजानन के बाबू शंकर भोला, गजानन के बाबू शंकर भोला।